प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बिनु सतसंग न हरि कथा, तेहि बिन मोह ना भाग। मोह गए बिनु राम पद, होई ना दृढ़ अनुराग। होई ना दृढ़ अनुराग। गिरिजा संत समागम, सम न लाभ कछु आन। बिनु हरि कृपा न होई सो गावही वेद पुराण। भरत प्रिय रामचंद्र की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर जम्मो भाई बहिनी मन के स्वागत हे मोर आज के नवा वीडियो म। त संगवारी हो, आप सब झन के लिए बहुत ही सुंदर भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा भजन लाए हंव संगवारी हो। ए भजन ला सुन करके आप मन के हृदय जउन हे गदगद हो जही, अतका सुंदर ए भजन के भाव हे भैया हो। त ए भजन ला जरूर आप मन पूरा सुन के जाहव, अउ जेन मोर यूट्यूब म नवा हवव, वो भाई से अनुरोध करहूं कि मोर आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू लाइक करव, शेयर करव अउ सब्सक्राइब करे बर झन भूलव। त आओ सुनथन भगवान के सुंदर से भजन ला। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। झन करबे तैं अभिमान, तोर काया माटी समान। भाई तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले। भाई तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले। कुछ नइ जावय गा साथ, कोनो नइ देवय जी साथ। संगी तैं हरि लगा ले, प्रभु के नाम लगा ले। भाई तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले। का राजा का रंक भिखारी, आही सबके पारी, आही सबके पारी। यम के पुस्तक मा लिखे हे सबके मरण कहानी, सबके मरण कहानी। का राजा का रंक भिखारी, आही सबके पारी, आही सबके पारी। प्रभु के पुस्तक मा लिखे हे सबके मरण कहानी, सबके मरण कहानी। फेर का चीज के हे गुमान, तोर काया माटी समान। भाई तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले। संगी तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले। जय हो। तैं पुण्य कमा ले, मरे म काम आही, मरे म काम आही। यम के दुआरी म जाबे तहाँ सबके हिसाब लगाही, सबके हिसाब लगाही। जियत मा तैं पुण्य कमा ले, मरे म काम आही, मरे म काम आही। यम के दुआरी म जाबे तहाँ सबके हिसाब लगाही, सबके हिसाब लगाही। छूट जाही घर संसार, तोर काया माटी समान, भाई तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले, संगी तैं प्रभु लगा ले, हरि के नाम लगा ले। जय हो। भाई बहिनी पत्नी बहू तोर कोनो साथ न जाही, कोनो साथ न जाही। दू दिन ले बस रोही तहाँ तोला सब भूल जाही, तोला सब भूल जाही। भाई बहिनी पत्नी बहू तोर कोनो साथ न जाही, कोनो साथ न जाही। दू दिन ले बस रोही तहाँ तोला सब भूल जाही, तोला सब भूल जाही। प्रभु शरण है आही काम, तोर काया माटी समान, भाई तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले, संगी तैं हरि लगा ले, प्रभु के नाम लगा ले, भाई तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले। भाई तैं हरि लगा ले, हरि के नाम लगा ले। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। त संगवारी हो, आप मन ला हमर प्रभु जी के भजन कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहव। यही प्रकार से भक्ति भजन, गीत संगीत, वीडियो देखे सुने बर आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू लाइक करव, शेयर करव, सब्सक्राइब करव। अब भगवान के सुंदर अमृतमय कथा भजन ला हमर व्याख्याकार भैया से सुनथन। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। चलती चक्की देख के दिया कबीरा रो, चलती चक्की देख के दिया कबीरा रो, दो पाटन के बीच में साबुत बचा न कोय, दो पाटन के बीच में साबुत बचा न कोय, आया है सो जाएगा, आया है सो जाएगा, निरा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ी चले, एक बंधे जंजीर कबीरा, एक बंधे जंजीर तुलसी, एक बंधे जंजीर। की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जम्मो हमर वीडियो देखनहा हमर भाई बहिनी माता पिता मन के सादर सादर चरण कमल मा मानसरोवर मानस मंडली सीजी चंदू टीम के तरफ से सादर चरण छू के प्रणाम जाथे भैया हो, दीदी हो, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहा। आओ भगवान के कथा, हरि के कथा अनंत हे भैया। बहुत सुंदर हमर भाई गायक महोदय जी ने सुंदर आप मन ला इतना सुंदर भजन सुनाइस, जेन हमर जिंदगी के बारे में जो ही हमला बहुत बड़े सीख देथे भैया, कि वाकई में हमला ये दुनिया में आ करके हमन गर्व गुमान करथन कि ये धन दौलत जो भी मोरे, मोर भाई बहिनी, सगा संबंधी, मतलब अनेक प्रकार के हम माया मोह में उलझे रहिथन, लेकिन भैया हमर कुछ नहीं होवय। केवल और केवल जब ये धरती लोक ले हमन भैया भगवान के निवास में जाबो, तो हमर साथ कुछ नहीं जाए, ना तो हमर साथ धन जाए, ना हमर साथ दौलत जाए, केवल और केवल भगवान के नाम, भगवान के हरि के भजन ही, हमर अच्छा कर्म ही हमर साथ में जाही। तो हमला आखिर का चीज के गर्व गुमान करना है भैया? वही भाव में रखते हुए सुंदर हमर भाई कतका सुंदर भजन बनाए हे, झन करबे तै अभिमान, तोर काया माटी समान भाई, तै भजन लगा ले, हरि के नाम लगा ले। आखिर अभिमान का चीज के करना है संगवारी हो? जब दुनिया ले जाबो तो हम कुछ चीज लेके नहीं जावन, है ना भाई? का राजा का रंक, का राजा का रंक भिखारी, अउ आही सबके पारी, अउ यम के पुस्तक म लिखे हे सबके मरण कहानी। का राजा का रंक भिखारी, आही सबके पारी, अउ प्रभु के पुस्तक म लिखे हे सबके मरण कहानी। हमर सबके जीवन मरण भैया भगवान जो हे पहिली ले तय कर दे हे, जो हे सबके मरण कहानी लिखे हे। सबके जतका दिन बर हमन दुनिया में आए हन, ओतके दिन बर ही जीबो। यहाँ कोई जउन हे, ये लोक के नाम हे मृत्यु लोक भैया। फिर का चीज के हे गुमान, तोर काया माटी समान भाई, तैं भजन लगा ले, है ना भाई? बड़े बड़े राजा चल दिस, रंक चल दिस, भिखारी ला जाना हे, सब ला जाना हे भैया, चाहे छोटे हो चाहे बड़े हो, दुनिया ले सब ला एक दिन जरूर जाना हे। त आखिर गुमान का चीज के करना हे भैया? तो गुमान नहीं करना हे भैया, भजन ला जरूर गाना हे। ओकरे बाद कहे गए हे, जियत म तैं पुण्य कमा ले, मरे म काम आही, अउ यम के दुवारी म जाबे, तहाँ सबके हिसाब लगाही। आह, जियत म संगवारी हो भैया हो, तैं पुण्य कमा ले, अउ मरे के बाद जउन हे वो पुण्य तोर काम आही, है ना भाई? अउ मरे म तैं पुण्य कमाबे तोर काम आही। जब तक कि जियत हस तब तक कि सब संग बढ़िया बोल ले, हंस के गोठिया ले, बड़े के सम्मान कर ले, सत्य वचन ला बोल ले। जउन हे यम के दुवारी म जाबे तो तोर अच्छा अउ बुरा कर्म ला वहाँ जउन हे एकरे नाप तोल करके जउन हे तोला सबके हिसाब ह लगाही। यम के जउन हे दूत हे, यम राजा जउन हे, सबके हिसाब लगाही भैया। छूट जाही घर संसार, तोर काया माटी समान भैया, तैं भजन लगा ले। ये जउन हे काया छूट जाही, हमर घर संसार सब छूट जाही भैया। भाई बहिनी पत्नी बहू तोर कोनो साथ नइ जाही, अउ दू दिन ले बस रोही तहाँ तोला भुला जाही। हमर भाई, बहिनी, पत्नी, बहू, माता, पिता, अनेक प्रकार के जे रिश्ते भैया, वो सब हमन माया म उलझे हन। हमन कहिथन ना, ये सब हमला याद करही, लेकिन कोई याद नहीं करे भैया। चार दिन बस याद करही, त मरबे त तोला जउन हे, चला, चला, जल्दी निकाला कहिके जउन हे, तुरंत घर ले निकाल देथे। हमन लाश बन जाथन भैया, हमर काया जउन हे ठिकाना नहीं रहे, तुरंत हमला मरघट ले जाथे, जला दिए जाथे। त हमर काया जउन हे माटी म मिल जाथे, आगी म जर जाथे, अउ प्रभु ले जउन हे प्राप्त हो जाथे, कोई साथ नहीं जाए भैया। वही समय जउन हे माँ भगवती जउन हे धरती माता अपन चरण कमल म स्थान, अपन शरण म स्थान देथे, प्रभु अपन शरण म स्थान देथे कि आ बेटा, तोला दुनिया के कोनो इंसान मन स्वीकार नहीं करत हे, आ तैं मोर शरण म आ जा, मोर गोदी म आ जा। ऐसे जीवन के खेल हे भैया, त कभी गरब गुमान नहीं करना हे। झन करबे तैं अभिमान, भाई तैं भजन लगा ले, हरि के नाम लगा ले। त संगवारी हो, आप ला हमर भजन अच्छा लगिस होही त नीचे कमेंट करके जरूर बताहा। यही प्रकार से भक्तिमय गीत संगीत वीडियो देखे बर आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। फिर मिलथन नवा वीडियो, तब तक ले सबला जय जय श्री राम।